चंद्रपुर विधानसभा क्षेत्र के ग्राम कोटमी में ओबीसी महाधिवेशन कार्यक्रम में चंद्रपुर विधायक रामकुमार यादव पहुंचिन, जहां मंच में क्षेत्रीय विधायक रामकुमार यादव हर ओबीसी के 95 जाति ला सरकार द्वारा आरक्षण खातिर म अनदेखी किया जात हे, जेकर खातिर में सरकार ला ध्यान आकर्षण करे खातिर म चंद्रपुर विधानसभा क्षेत्र के ओबीसी समूह ला आरक्षण देवाय बर मुहिम ला घलो गति दिए जात हे, जेकर बर कांग्रेस कार्यकर्ता सहित जनप्रतिनिधि मन के द्वारा म छत्तीसगढ़ सरकार ला अलख जगाए बर ओबीसी समूह के 95 जाति में जन जागरण लाने बर मंच के माध्यम ले विविध कार्यक्रम के आयोजन घलो किए जात हे। जे कड़ी में चंद्रपुर विधानसभा क्षेत्र के ग्राम कोटमी में क्षेत्रीय विधायक रामकुमार यादव सहित कांग्रेस कार्यकर्ता अउ जनप्रतिनिधि मन के अगुवाई में आरक्षण में बल देवाय बर ओबीसी समाज ल गति प्रदान करे बर विधानसभा क्षेत्र में मुहिम ल घलो चलाए जावत हे। पहली बात तो आपके चैनल में बहुत बहुत धन्यवाद कि हमारी ओबीसी महासभा के जो तत्वावधान में जो कार्यक्रम चलत हे, जो श्री दीनानाथ श्रीवास जी के मार्गदर्शन में ये कार्यक्रम ग्राम कोटमी में होइस हे, जिसमें सम्माननीय चौधरी जी, पूर्व प्राचार्य हायर सेकेंडरी कोटमी, वो उपस्थित होइन हे सब आशीर्वाद दे बर। हमारे भूतपूर्व डॉक्टर साहब भी हैं, हमारे हीरालाल जी भी हैं, और कांग्रेस कमेटी से। तो ये सब के मतलब सहयोग से आज हमारे गांव कोटमी में ये जो कार्यक्रम है, ओबीसी महासभा, जेमे हमर जो जात है, 95 ठी में जात आथे जी। हाँ जी। ओबीसी महासभा में 95 ठी जात आथे, तो वो 95 ठी जात ला सरकार के अतकी प्रयास के बाद भी, अनाउंसमेंट करे के बाद भी हमन ला आज पर्यंत 27 परसेंट आरक्षण नहीं मिले। हाँ। एकर लिए हमन धीरे धीरे हर गांव में अलख जगात हन और आने वाले समय में हमन एकर ज्ञापन कलेक्टर साहब ला देबो, विधानसभा जाबो और मंत्री मन ला, जो संबंधित मंत्री हैं, वो मन ला एकर ज्ञापन देबो। और आने वाले समय में हमन जो 95 ठी जात हन ओबीसी महासभा में, वो मन एकर लाभ नहीं मिल पात हे, तेला हमन लेबो। ये उद्देश्य से हमन ग्राम कोटमी में एकर आयोजन कर रहे हैं भैया। तो ये मंच के माध्यम से आप जनता मन ला का संदेश देना चाहत हो, ओकर बारे में थोड़ा बताओ। हमन जनता मन ला अभी तो जागरूक करत हन जी। जनता मन तो ओबीसी काला कहे तो बहुत जानत नहीं है, जेमन पढ़े लिखे हैं, हाँ। जेमन आथे जाथे तेमन जानते हैं, बाकी मन जानत नहीं है। तो जेमन नहीं जानते, मतलब हमारे डोर टू डोर हमारे जो कार्यकर्ता हैं, एकर लिए आज हमारे दीनानाथ श्रीवास जी, इनके मार्गदर्शन में और हमारे जो चौधरी जी हैं ना, प्रिंसिपल साहब, जो गांव के लिए योगदान में इनका बहुत ज्यादा सहयोग है कोटमी गांव ला। आज कोटमी गांव की जो तरक्की है, वो में चौधरी साहब के बहुत हाथ है, हम हीरालाल जी के बहुत हाथ है, हमारे डॉक्टर साहब जो हैं, ये प्रकार के कार्यक्रम में हमेशा लगे रहते हैं। तो हमन चाहत हन कि हमर कार्यकर्ता मन हर विधानसभा में डोर टू डोर जा करके ये ओबीसी महासभा के लाभ का मिलही, ओला बताही। एकर बाद धीरे धीरे जनमानस में चेतना आ जाही, आ एकर लाभ धीरे से हमन लेके रहबो, हमन ठान डरे हन। ठीक, धन्यवाद।